नमस्कार दर्शक बंधु चलतु नजर पकाइबा आज सकाळ केतोटी गुरुत्वपूर्ण खबर उपरे सेथिपाई वीडियोटी को शेष पर्यंत देखा मोर अनुरोध। वीडियोटी भल लगे वीडियोटी को लाइक कर चैनल को सब्सक्राइब करी कमेंट माध्यम जनातु आपण माने आम वीडियो केउ जिल्लारू देखुछंती। चलतु आज सकाळ खबर उपरे नजर पकाइबा। आजिर प्रथम खबर, ओडिशा आसिबे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। प्रधानमंत्री ओडिशा आसिबार मुख्य उद्देश्य है राज्य सरकार वर्षपूर्ति पालन उत्सव में सामिल हेबे। तेबे प्रधानमंत्री जून 11 किंबा 12 तारिख ओडिशा आसिबार कार्यक्रम रही। एने जनता मैदान में विशेष कार्यक्रम आयोजन कर 11-13 तारिख पर्यंत ही समारोह चलिबो। एथिरे प्रधानमंत्री जोगदे ओडिशावासी को संबोधित करिबार कार्यक्रम रहिथिबा तांको कार्यालय सूत्रରୁ प्रकाश पाइछि। परवर्ती खबर, सबु ब्लॉक रे खोलिबो रिलायंस रिटेल काउंटर। एने सूचना देइछन्ती रिलायंस रिटेलर चीफ ऑपरेटिंग ऑफिसर सीओओ ओडिया पुओ कामदेव महांती। निजर कठिन परिश्रम निष्ठा बल रिलायंस भली प्रतिष्ठित कंपनी रिटेल ग्रुप रे उच्च पदवी रे पहुंची देश रे निजर स्वतंत्र परिचय सृष्टि करिसन्ती। परवर्ती खबर, खूब शीघ्र भारत रे स्टारलिंक इंटरनेट सुविधा मिलिबाकू जाउछि। केंद्र जोगाजोग मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया ए कथा कहिसन्ती। स्टारलिंक दुनियार सबुठु धनी व्यक्ति एलन मस्क टेलीकॉम कंपनी स्टारलिंक माध्यम इंटरनेट सुविधा प्रदान करिथाय। सिंधिया आहुरी कहिसन्ती जे स्टारलिंक खूब शीघ्र भारत में निजर परिचालन आरंभ करिबो। सेपटे सिंधिया कहिसन्ती मोबाइल एवं ऑप्टिकल फाइबर कनेक्टिविटी व्यतीत सैटेलाइट कनेक्टिविटी एक गुरुत्वपूर्ण भूमिका बहन करिथाय। परवर्ती खबर, रण बांटिबो फ्लिपकार्ट आरबीआई देला मंजूरी। एणिकी रण बांटिबो ई कॉमर्स कंपनी फ्लिपकार्ट। भारतीय रिजर्व बैंक आरबीआई एथिपाई मंजूरी प्रदान करिछि। अर्थात आरबीआई पक्षरु फ्लिपकार्ट को अण बैंकिंग आर्थिक कंपनी एनबीएफसी रो लाइसेंस प्रदान करिछि। एहा फल फ्लिपकार्ट निज ई कॉमर्स प्लेटफॉर्म रे सीधा सड़क ऋण दे पारिबो। परवर्ती खबर, रिपोर्ट देबे विधायक सांसद। हाँ आज्ञा, जनता को 1 वर्ष रिपोर्ट कार्ड देबे बीजेपी सांसद विधायक। एथिरे गत 1 वर्षर हिसाब और आगामी 5 वर्ष काम एजेंडा रहिबो। निज काम हिसाब दे लिफलेट बांटिबे निर्वाचन लोक प्रतिनिधि। सेपटे पुरी सांसद संबित पात्र और पिपिली विधायक आश्रित पट्टनायक रिपोर्ट कार्ड आसी सारी। दांड मुकुंदपुर रे आयोजित सभार उभय नेता केउठी कोन कार्यक्रम करिसंती, केते विकास होईछि तार तथ्य दैछंती। परवर्ती खबर, रेल विभाग बड़ निष्पत्ति, तत्काल टिकट बुकिंग पई आधार जांच जरूरी। भारतीय रेलवे खूब शीघ्र तत्काल टिकट बुकिंग पई ई आधार जांच प्रक्रिया आरंभ करने जाउछि। यह सहित प्रकृत यात्री माने आवश्यकता समय सहजरी निश्चित टिकट पाई परिबे। रेल मंत्री अश्विनी वैष्णव ही सूचना दैछंती। रेलवे कहिछि जे जेउ यात्री मानकर आईआरसीटीसी अकाउंट आधार सहित लिंक होईछि सेमाने तत्काल बुकिंग आरंभ हेबार प्रथम 10 मिनिट मध्यरी टिकट बुक करिबार सुजोग पाइबे। अन्य पक्षरे आईआरसीटीसी अधिकृत एजेंट मानक एही प्रारंभिक 10 मिनिट मध्यरी टिकट बुकिंग करने को अनुमति दिज्व नहीं। यार अर्थ होउछि साधारण यात्री माने टिकट बुक करिबारे अधिक सुविधा पाइबे जदि सेमानकर अकाउंट आधार सहित लिंक होईछि। परवर्ती खबर, शिक्षकों पई खुशी खबर, कारण आज 6 तारिख रे नियुक्ति पत्र बांटिबे मुख्यमंत्री मोहन चरण माझी। रेल ऑडिटोरियम रे नियुक्ति मेला हेबो। अनेक आशायी शिक्षक चाकरी पाइबा नै सूचना रहिछि। तेबे सूचना अनुसार गणशिक्षा विभाग में 826 पीजीडी शिक्षक नियुक्ति पाइबे। सेहीपरि 81 जन पॉलिटेक्निक शिक्षकों को चाकरी दिया। मोट 1240 जन को मुख्यमंत्री नियुक्ति पत्र बांटिबा नै सूचना रहिछि। सेहीपरि स्वास्थ्य परिवार कल्याण विभाग पक्षरु 169, वाणिज्य परिवहन विभाग में 63, अबकारी विभाग में 32, पंचायत राज विभाग में 49, श्रम और कर्मचारी राज्य बीमा विभाग में 19 जन को चाकरी दिया। परवर्ती खबर, 12टी देशर लोकों को अमेरिका रे प्रवेश निषिद्ध। अमेरिकार राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप एक नूतन घोषणानामा स्वाक्षर करिसंती, जहा अनुसार से 12टी देशर नागरिकों को अमेरिका रे प्रवेश पर संपूर्ण निषेध करिसंती। यह सहित अन्य 7टी देशर लोकों उपर आंशिक कटकणा लागू करा जायछि। अमेरिकार जातीय सुरक्षा दृष्टि एपरी पदक्षेप नैछंती ट्रंप। रिपोर्ट अनुसार अफगानिस्तान, मियांमार, चाड, कांगो, इक्वेटोरियल गिनी, एरिट्रिया, हौती, ईरान, लिबिया, सोमालिया, सुडान एवं यमन आदि देश उपर प्रवेश निषेध करिछि अमेरिका। परवर्ती खबर, आरसीबी विजय उत्सव रे दल चकटा, 11 मृत 50 हाथ प्रधानमंत्री शोक। 18 वर्ष पर आईपीएल टाइटल जितिबा परी आरसीबी टीम आज बेंगालुरु चिन्नास्वामी स्टाडियम रे भव्य उत्सव पालन करुथिला बेले
ବହୁତ ବଡ଼ ଘଟଣା ଘଟିଛି। ଷ୍ଟାଡିୟମ ବାହାରେ ପ୍ରବଳ ଜନସମାଗମ ଯୋଗୁଁ ଅଣାୟତ୍ତ ସ୍ଥିତି ସୃଷ୍ଟି ହୋଇ ଦଳା ଚକଟାରେ ଜଣେ ମହିଳାଙ୍କ ସମେତ 11 ଜଣଙ୍କ ମୃତ୍ୟୁ ଘଟିଛି। ଏଥିରେ 50ରୁ ଅଧିକ ଆହତ ହୋଇଥିଲା ବେଳେ ଅନେକ ଆହତଙ୍କ ଅବସ୍ଥା ଗୁରୁତର ରହିଥିବାରୁ ମୃତ୍ୟୁ ସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବା ଆଶଙ୍କା କରାଯାଉଛି। ଆଉ ଏହାରି ମଧ୍ୟରେ ଏହି ଘଟଣାରେ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ନରେନ୍ଦ୍ର ମୋଦି ଗଭୀର ଶୋକ ପ୍ରକାଶ କରିବା ସହିତ ମୃତକଙ୍କ ପରିବାରକୁ 2 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଓ ଆହତଙ୍କ ପରିବାରକୁ 50,000 ଟଙ୍କାର ସହାୟତା ଘୋଷଣା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଶ୍ୱ ପରିବେଶ ଦିବସର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ବଡ଼ ଘୋଷଣା। ସେପଟେ ଦିନକୁ ଦିନ ଗମ୍ଭୀର ହେଉଛି ଜଳବାୟୁ ସଙ୍କଟ। କେହି ବି ଏଥିରୁ ନିସ୍ତାର ପାଉନାହାନ୍ତି। ଲଘୁଚାପ ନହେଲେ ମୌସୁମୀ ସକ୍ରିୟ ହେଉନି। ଏହାର ମୂଳ କାରଣ ହେଉଛି ବୃକ୍ଷ ହ୍ରାସ ପାଇବା। ତେଣୁ ଚଳିତ ବର୍ଷ 7.5 କୋଟି ଗଛ ଲଗାଇବାକୁ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି ମୋହନ ସରକାର। ଓଡ଼ିଶାରେ 560 ବର୍ଗ କିଲୋମିଟର ଅଞ୍ଚଳ ବୃଦ୍ଧି ହୋଇଛି, ଯାହା ସମସ୍ତ ରାଜ୍ୟ ମଧ୍ୟରେ ଚତୁର୍ଥ ସର୍ବାଧିକ ବୋଲି କହିଛନ୍ତି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜ୍ୟରେ ଖୁବ୍ ଶୀଘ୍ର ଖୋଲିବ 65ଟି ଆଦର୍ଶ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ। ଓଡ଼ିଶାରେ ଭାଜପା ସରକାର 1 ବର୍ଷ ପୂର୍ତ୍ତି ଅବସରରେ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଜୁନ୍ 12ରେ ଗୋଦାବର୍ଷ ମିଶ୍ର ଆଦର୍ଶ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ଯୋଜନା ଅଧୀନରେ 65ଟି ବିଦ୍ୟାଳୟର ମୂଳପତ୍ର ସ୍ଥାପନ କରିବେ ବୋଲି ବିଦ୍ୟାଳୟ ଓ ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାଜ୍ୟରେ ବଢ଼ି ଚାଲିଛି କରୋନା ସଂକ୍ରମିତଙ୍କ ସଂଖ୍ୟା। ଏହାରି ଭିତରେ କୋଭିଡକୁ ନେଇ ଆଜି ମୁହଁ ଖୋଲିଛନ୍ତି ଗଣଶିକ୍ଷା ମନ୍ତ୍ରୀ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ। ମନ୍ତ୍ରୀଙ୍କ କହିବା ଅନୁସାରେ ସ୍କୁଲ ଖୋଲିଲେ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀଙ୍କୁ ସତର୍କ କରାଯିବ। ତେବେ ଜିଲ୍ଲା ଶିକ୍ଷା ଅଧିକାରୀଙ୍କୁ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯିବ। ସ୍କୁଲରେ ନିୟମ ମାନି ଚଳିବା ପାଇଁ କୁହାଯିବ। ତାହା ସହିତ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ଅଧିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଖରାପ ହେଲେ ଘରେ ରହିବେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀ। ଲକ୍ଷଣ ଦେଖାଗଲେ କିମ୍ବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ଅବନତି ହେଲେ ସ୍କୁଲ ଆସିବେ ନାହିଁ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବିଭାଗର ଗାଇଡଲାଇନ ବିଭାଗ ପାଳନ କରିବେ ବୋଲି ନିତ୍ୟାନନ୍ଦ ଗଣ୍ଡ ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ରାସନ କାର୍ଡକୁ ନେଇ ଆସିଲା ବଡ଼ ଅପଡେଟ୍। ଚଳିତ ଜୁନରେ ସରିବ ରାସନ କାର୍ଡ ପାଇଁ ଇ-କେୱାଇସି ଯାଞ୍ଚ। ଏନେଇ ଗୁରୁବାର ଖାଦ୍ୟ ଯୋଗାଣ ମନ୍ତ୍ରୀ କୃଷ୍ଣଚନ୍ଦ୍ର ପାତ୍ର ସୂଚନା ଦେଇଛନ୍ତି। ମନ୍ତ୍ରୀ କହିଛନ୍ତି ଏବେ ସୁଦ୍ଧା 20 ଲକ୍ଷ ଲୋକ ଇ-କେୱାଇସି କରିନାହାନ୍ତି। ପ୍ରାୟ 95% ଲୋକ ଇ-କେୱାଇସି କରିସାରିଛନ୍ତି। ଜୁନରେ ଅବଧି ସରିବା ପରେ ଅଯୋଗ୍ୟ ବାଦ ପଡ଼ିବେ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ପାନୀୟ ଜଳ ପାଇଁ ରାସ୍ତା ଅବରୋଧ କଲେ ଗ୍ରାମବାସୀ। ଜୟପୁର ନରସିଂହପୁର ମୁଖ୍ୟ ରାସ୍ତାରେ ଗରା ବାଲ୍ଟି ଧରି ବସିଲେ ମାଳିସାହି ଗାଁର ମହିଳା। ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହ ଜାରି ରହିଥିଲା ବେଳେ କଟକ ଜିଲ୍ଲା ନରସିଂହପୁର ବ୍ଲକ ଅନ୍ତର୍ଗତ ବଡ଼ଭୂଇଁ ପଞ୍ଚାୟତ ମାଳିସାହି ଗାଁ ଲୋକେ ପିଇବା ପାଣି ପାଇଁ ଡହଳ ବିକଳ ହେଉଛନ୍ତି। ଏନେଇ ବାରମ୍ବାର ଅଭିଯୋଗ କରିବା ପରେ ସମସ୍ୟା ସମାଧାନ ନ ହେବାରୁ ବାଧ୍ୟ ହୋଇ ମହିଳାମାନେ ରାସ୍ତା ଅବରୋଧ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାକୁ ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ବଡ଼ ଭେଟି। ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲାରେ 28,084 କୋଟି ଟଙ୍କାର ପୁଞ୍ଜିନିବେଶରେ ହେବାକୁ ଥିବା 12ଟି ଶିଳ୍ପ ପ୍ରକଳ୍ପର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ଚରଣ ମାଝୀ ଭିତ୍ତିପ୍ରସ୍ତର ସ୍ଥାପନ କରିଛନ୍ତି। ଏହାଦ୍ୱାରା 15,455ରୁ ଅଧିକ ନିଯୁକ୍ତି ସୁଯୋଗ ସୃଷ୍ଟି ହେବ ବୋଲି ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଦିନିକିଆ ଗଞ୍ଜାମ ଜିଲ୍ଲା ଗସ୍ତରେ ଆସି କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଜି ରାଜ୍ୟ କ୍ୟାବିନେଟର ବୈଠକ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ବସିବ ବୈଠକ। ଭୁବନେଶ୍ୱର ଲୋକସଭା ଭବନରେ ପୂର୍ବାହ୍ନ 10ଟାରୁ ଏହି ବୈଠକ ଆରମ୍ଭ ହେବ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ମୋହନ ମାଝୀଙ୍କ ଅଧ୍ୟକ୍ଷତାରେ ଏହି ବୈଠକ ହେବାକୁ ଯାଉଛି। ବହୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରସ୍ତାବ ଉପରେ କ୍ୟାବିନେଟର ମୋହର ବାଜିବ ବୋଲି ଚର୍ଚ୍ଚା ହେଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, 500 ଟଙ୍କିଆ ନୋଟ ବନ୍ଦ ନେଇ ଆସିଲା ବଡ଼ ଅପଡେଟ୍। କିଛି ଦିନ ଧରି ଗଣମାଧ୍ୟମରେ 500 ଟଙ୍କା ନୋଟ ବନ୍ଦ ହେବାର ଖବର ପ୍ରସାରିତ ହେଉଛି। ଏବେ ପିଆଇବି ଫ୍ୟାକ୍ଟ ଚେକ୍ ୟୁନିଟ୍ ନିଜେ ସୋସିଆଲ ମିଡ଼ିଆ ଏକ୍ସରେ ଏ ବିଷୟରେ ଏକ ପୋଷ୍ଟ କରି କହିଛନ୍ତି, କ୍ୟାପିଟାଲ ଟିଭି ନାମକ ଏକ ୟୁଟ୍ୟୁବ ଚ୍ୟାନେଲରେ 500 ଟଙ୍କା ନୋଟ ବନ୍ଦ ହେବାର ଖବର ଦେଖାଯାଉଛି। ଏଥିରେ କୌଣସି ସତ୍ୟତା ନାହିଁ ଏବଂ ଏହା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନକଲି। ଆର୍ବିଆଇ ଦ୍ୱାରା ଏପରି କୌଣସି ଘୋଷଣା କରାଯାଇ ନାହିଁ ଏବଂ ଏହା ବର୍ତ୍ତମାନ ପରି ଆଗାମୀ ଦିନରେ ପ୍ରଚଳନରେ ରହିବ। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତର ଏୟାର ସ୍ପେସକୁ ମିଳିବ ବଡ଼ ସଫଳତା, କାରଣ ଭାରତରେ ତିଆରି ହେବ ରାଫେଲ। ଟାଟା ସହିତ ଚୁକ୍ତି ସ୍ୱାକ୍ଷରିତ ହୋଇଛି। ଫ୍ରାନ୍ସର ପ୍ରମୁଖ ପ୍ରତିରକ୍ଷା କମ୍ପାନୀ ଦାସଲ୍ଟ ଆଭିଏସନ୍ ସହ ଭାରତର TSL ସହ ଚୁକ୍ତିନାମା ସ୍ୱାକ୍ଷରିତ ହୋଇଛି। ଏହାଦ୍ୱାରା ଭାରତର ପ୍ରତିରକ୍ଷା ବାହିନୀ ଆହୁରି ଶକ୍ତିଶାଳୀ ହେବ ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଆଗକୁ ଭୀଷଣ ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହର ଆଲର୍ଟ। 42 ଡିଗ୍ରୀ ଟପିପାରେ ଭାରତ। ଦକ୍ଷିଣ ପଶ୍ଚିମ ମୌସୁମୀ ବାୟୁ ଯେଉଁଠି ଥିଲା ସେଇଠି ଅଟକିଛି, ଆଗକୁ ବଢ଼ିବାର ନାଁ ନେଉନି। ଏହା ଦକ୍ଷିଣ ଓଡ଼ିଶାର କିଛି ଅଂଶକୁ ଛୁଇଁଛି। ଆସନ୍ତା 5 ଦିନ ଯାଏଁ ମୌସୁମୀ ଆଗାଇବନି ବୋଲି ପାଣିପାଗ ବିଭାଗ ପକ୍ଷରୁ କୁହାଯାଇଛି। ତେବେ ଆଗକୁ ଭୀଷଣ ଗ୍ରୀଷ୍ମ ପ୍ରବାହ ହେବ। 7 ତାରିଖରେ କିଛି ସ୍ଥାନରେ ତାତି 42 ଡିଗ୍ରୀ ସେଲସିୟସ୍ ଟପିବ ବୋଲି ବରିଷ୍ଠ ପାଣିପାଗ ବିଶେଷଜ୍ଞ ପ୍ରଫେସର ସୁରେନ୍ଦ୍ରନାଥ ପଶୁପାଳକ ପୂର୍ବାନୁମାନ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭୂମିକମ୍ପରେ ଥରିଲା ପାକିସ୍ତାନ। 24 ଘଣ୍ଟାରେ ଲଗାତାର 8 ଥର ଧରି ଭୂମିକମ୍ପ ଅନୁଭୂତ ହୋଇଛି। ଏହାପରେ ପାକିସ୍ତାନୀଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଆତଙ୍କ ସୃଷ୍ଟି ହୋଇଛି। ଭୂମିକମ୍ପ ସମୟରେ ଲୋକେ ଭୟରେ ଘରୁ ଦୌଡ଼ିଥିଲେ। କିଛି ସମୟ ପରେ ଲୋକେ ତାଙ୍କ ଘରକୁ ଫେରିବା ପରେ ପୁଣି ଭୂମିକମ୍ପ ଅନୁଭୂତ ହୋଇଥିଲା।
24 घंटा मध्य भूमिकंपर तीव्रता 2.0 ରୁ 3.6 मध्य रही शुणा मिलूँ। परवर्ती खबर, आज चेनाब सेतु उद्घाटन करेंगे प्रधानमंत्री मोदी। जम्मू काश्मीर चेनाब नदी उपर निर्मित विश्वर सर्वोच्च रेल सेतु को प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज उद्घाटन करेंगे। ए संपर्क में केंद्र मंत्री जितेंद्र सिंह मंगलवार सूचना देते। उधमपुर श्रीनगर बारमूला रेलवे लिंक प्रकल्प अधीन यह सेतुटी नदी शଯ୍ୟା ଠାରୁ 359 मीटर उच्चतार अवस्थित।